मैं सोचत हंव बेटा। हाँ। तेहा पढ़ई ला फेर चालू करते का कहिके ते सोचत हंव। कइसे बात करथस बाबूजी? मैं पढ़त रहेंव त ते का कहे, हमन गरीब आदमी रे बाबू, आज ते पढ़ई ला छोड़ दे, अउ बइला भइसा गरवा चरा, अइसे कहे। आज बइला भइसा गरवा चरात हों, त ते पढ़े ल जा कथस, त ये कहाँ बनही बाबूजी? बेटा देख, विद्या बिना कदर नइ हे बेटा। हाँ। अउ पढ़े लिखे कोई उमर नइ हे। उमर नइ हे बाबूजी। तोला लगत होही, मैं पढ़ई ल छोड़ दे हंव, अब स्कूल में जाहूं त मोर हंसी उड़ाही कहिके। हाँ बाबूजी। अइसे कोई बात नइ हे बेटा। हाँ। बेटा, ए जीवन में चार ठन सुख होना बहुत जरूरी हे। का का बाबूजी? पहला सुख निरोगी काया। काया। दूसरा सुख घर के माया। माया। तीसरा सुख पतिव्रता नारी। नारी। अउ चौथा सुख पुत्र आज्ञाकारी। वाह बाबूजी। बेटा, हाँ बाबूजी। ये चार चीज ये घर में रहिगे बेटा, हाँ बाबूजी। वो घर हमेशा सरग के बराबर ऊंच रही बेटा। सही बात हे बाबूजी। ले ठीक हे बाबूजी, ते कहथस त मैं पढ़े बर चल दूहूं बाबूजी। फेर गांव के स्कूल से त मैं फर्स्ट नंबर पास हो गे हंव बाबूजी। यहाँ से पास हो गे? हाँ बाबूजी, अब मैं रायपुर पढ़े बर जाहूं बाबूजी। रायपुर कथस बेटा? हाँ। तोर जिहां शौक हे तिहां जा बेटा। ए बाप के तोर जियत ले बेटा, ए जायदाद ला बिगाड़ देहूं, पर मैं तोला, तोर पढ़ई ला नइ बंकावंव बेटा। सही बात हे बाबूजी। बाबूजी, आज तो मैं गांव ला छोड़ के शहर पढ़े लिखे बर जाहूं बाबूजी, फेर तोर देखभाल ला कोन कर सकथे बाबूजी? ते का कहि दे बेटा? कइसे बाबूजी? ते मोला छोड़ के चल देबे तो मैं अकेला काकर आधार में रहि जाहूं, अइसे कहिके। हाँ बाबूजी। बेटा, जे दिन तोर 4 महीना के उमर रहिसे बेटा, हाँ बाबूजी। वो दिन तोर महतारी मोर कोरा में तोला छोड़ के ये संसार ले चले गे बेटा। चले गे बाबूजी। वो दिन मैं करू ला खाएंव, मीठ ला तोला खवाएंव, छोटे से बड़े खवाए बाबूजी। बेटा। कथे, माँ गई तो ममता गई, बाप पिता गया तो दुलार, दुलार। भाई गया तो भरोसा गया, भौजाई गए तो प्यार। प्यार बाबूजी। बेटा। हाँ बाबूजी। ते चिंता मत कर बेटा, मैं सियान आदमी मर जाहूं, मोर कोई परवाह नहीं, मोर जीवन मैं जी लेहूं। हाँ। एक आवाज लगाहूं के लगाहूं बेटा, ये गांव में कई बसन मोर सेवा में आ जाही मोर लइका। सही बात हे बाबूजी। कई लइका मन मोर आ जाही। हाँ बाबूजी। ते जा बेटा, ते जा। ठीक हे बाबूजी। जिनगी के रस्ता बेटा, खोदरा अउ डिपरा रे, देख सुन के पाँव ला मड़ाबे, देख सुन के पाँव ला मड़ाबे। हाँ बाबूजी। संगवारी हो, कथे, पहली से लेकर के पांचवी आठवीं तक के लइका ह दाई ददा के नजर में झूलत रथे। जब हायर सेकेंडरी, हाई स्कूल, कॉलेज चल देथे तो माँ बाप के नजर से ओझल हो जाथे, मने ओकर काबू से बाहर हो जाथे। बेटा, हाँ बाबूजी। ये बात ला जीवन में गठिया लेबे। बिल्कुल बाबूजी। जवानी के रद्दा में बड़ पिछल रथे बेटा। कइसे बाबूजी? संभाल संभाल के अपन गोड़ पाँव ला रखबे बेटा। हाँ। एक बार पिछल जाथे तो ओला उठात उठात जिंदगी पहा जाथे बेटा। पहा जाथे बाबूजी। ये मोर बात ला ध्यान रखबे मोर बेटा। ले, ठीक हे बाबूजी। ते जा बेटा, मैं जात हूँ बाबूजी। जा बेटा, जा। संगवारी हो, मैं गांव के पटेल हूँ। मोला पटेली करत ए गांव में 20 साल हो गे अउ मोर रहते रहते चार झन सरपंच बदल गे गांव में। ए पंचायत में चार सरपंच बदल गे, पर मैं पटेल अपन जगह में हूँ। जे गांव के प्रमुख पटेल हे, कोटवाल हे, सरपंच हे अउ प्रमुख सियान हे, ते मन मजबूत रहि जाय ना, तो बड़े से बड़े केस ह गांव के गांव समाप्त हो जाथे। घर के दुआर में नहीं जाय अउ दुआर के हजार में नहीं, हजार के बजार में नहीं जाय। जे गांव के सियान मन मजबूत रहि गे। तहसीलदार के दौरा कहिके सुने हों, कोतवाल करा आदमी भेजे रहेंव, मिलिस नहीं। हो सकथे सरपंच घर डहा बइठे होही, जाओ सरपंच घर ते चल देथों। ए सरपंच बाबू हस जी। अरे कोन गा? अरे जयराम पटेल, जयराम, जयराम। जयराम, जयराम, जयराम। कइसे आना होथे पटेल? अरे भई गे दे, तहसीलदार के दौरा हे कहिके सुने हों बाबू। हाँ। त कोतवाल करा बलवाय भेजे रहेंव, त कोतवाल ला तुम्हर घर डहा गे हे किहिस। अइसे? त तुम्हरे घर कोती आवत हों। नहीं, कोतवाल आय रहिसे। फेर वो कहे नाचा वाले मन के व्यवस्था करे जात के फेर गे हे ओड़ा। अच्छा, हाँ, कोतवाल आदमी चल दिस होही। हाँ, हाँ। त एक कन बलवाय रहिते बाबू, तहसीलदार अवइया हे। हाँ। दू चार झन सियान मन रबो तब का बात हे, त पता चलही। सही बात, सही बात। हाँ, हाँ। ले ठीक हे पटेल, मैं बला के लात हूँ। बलवा ले। हाँ। हाँ देखो, मैं पारत हों तेला देखो। ए, नहीं सुनो। जेकर जादा लइका होही, तेमन ऑपरेशन में जात जाव। अउ लइका अवई चालू रही। हाँ, देखो, हमारे गांव में मंदारू बेचना बनाना सख्त मना है। पीना चालू रही। मार डरबे। कोटानी ल मुंह म गोंजे देहूं, सैघो टेड़गा फोटका मरत रहे। अरे यहाँ कहाँ का बारे ये रे? का होगे? पिए हस का? नहीं पिए हूँ, भगवान कसम। पी खा के लाइसेंस देथस पियइया मन ला? नहीं, मैं तो एक बूंद नहीं पिए हूँ। एक तो यहाँ कटकट ले प्रतिबंध है, तिहाँ मरत है, झपाए जात। कस रे कोटवार? ए, जय राम। जय राम, जय राम। कस रे? हाँ। ते पहिली हाका कइसे पारे रे? अरे भाई, जेकर जादा लोग लइका है, तेमन ऑपरेशन में जात जाहू। हाँ, बने बात है। लइका अवई चालू। वही। अब कस रे कोतवाल? हाँ। मैं तोला पूछथों, तुम्हर घर कोतवालिन के ऑपरेशन हो जाही, हाँ। अउ 2 साल में फेर लोग लइका आ जाही, हाँ। त झगरा होही कि नहीं होही? हे! ओइसन बात नो हे ना। कइसन हे? ये जवान जवान छोकरा मन बइठे। हाँ। त इकर शादी ल पउर साल कर दे हन। पउर साल होइसे। त इकरो ल बंद कर देबे। इकर ला कइसे बंद करबे? त इकर ह चालू हे। अरे, अइसने कह रे? त। अउ दूसरइया हा कहा? अरे भाई, हमर गाँव हे, मंद दारू बेचना बनाना सख्त मना है। बिल्कुल मना है। अउ पीना कस रे, ते सरकारी वर्दी पहिन के ते पिए के लाइसेंस देथस एमन ला? ओइसन बात नो हे ना सरपंच। वाह, कइसन बात है? अरे भाई, कोई बालोद ले पी के आगे, हैं? अउ कोई अउ कोई डहर ले पी के आगे। हाँ, वो तो आथे। तेल ते का करबे, अउ मैं का करूँ? हाँ, बात तो यहू ठीक है। ता? ता कोतवाल, हाँ। एकर बर प्रतिबंध करे लगही। हाँ, हाँ। कइसे सरपंच? हाँ, एकरो बर नियम बनाए लगही। मैं आजकल खोर गली में बड़ देखथों। हाँ। सब खपर खटिर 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 खटर होत रथे। हाँ। जे दारू पी के मंद मउहा पीकही, हाँ। तेकर बर 10,000 रुपया डांड़ रखही। सही बात। सही बात। सही बात। अउ कोई लोटा हाँ। मैं उहीच ला कहत रहेंव। तहूँ उहीच ला सुन। हाँ। हमर गांव नवा नवा बहू बेटी आथे। दुनिया में आथे। आथे, आथे। लोटा डब्बा धर के खेत खार डहन जाथे। जाथे, जाथे। जवान जवान छोकरा मन डिस्पोजल में पउवा ल जमाथे। जमात रथे। हैं? बिचारी मन लहुट के आ जाथे। आ जाथे, आ जाथे। त मोर कहना ए हे, हाँ। बहिरी कोती नहीं जात। नहीं जाना है, बिल्कुल नहीं जाना है। अपन अपन घर में बनाओ छोटे छोटे किचन। हाँ। घर में खाओ अउ किचन में जाओ। बस रे कोतवाल, अरे काला किचन कथे, काला शौचालय कथे, आज तक के ते नहीं जानस ते। ले काला कथे? हाँ? तुम्हर घर नहीं है रे। तुम्हर घर हवे कि नहीं है रे? का जी? शौचालय रे। अरे बहिर जाए ठौर नहीं बना हो रे। अच्छा, टट्टी खोली? हाँ, हाँ। हावे, हावे। हावे? हाँ, हावे, हावे। हावे। फेर एको घांव फिरे नहीं हों। वही दे। अरे, उद्घाटन नहीं होय हे अभी। अहाँ, फेर आज मड़ई हे हमर गांव के कहिके। हाँ। मैं बिहने नहा के आएंव। हाँ, हाँ। काबर मोर गांव डहन काम हे कहिके। हाँ, हाँ, हाँ। अउ नहा के आएंव तहन मोर पेट ह मुरमुर मुरमुर करिस। करिस होही, करिस होही। अउ मच्छर अब्बड़ चाबथे। चाबथे, चाबथे, वो ठौर मन चाबथे। मैं अहल लंबा के अगरबत्ती लेगे हंव। मच्छर अगरबत्ती। मच्छर अगरबत्ती। हैं, अब अइसे कोंटा जला के अइसे बइठे हंव। हैं, अब हमर घर कोतवालिन पहुंच गे। ओहो। कोतवालिन पहुंच गे? ता? त खेरपा लगा रहे नहीं रे? नहीं, दे रहे हों, दे रहे हों। अरे। रहा नहीं थे। त हमर घर कोतवालिन का कथे? हमर घर कोतवाल ह नहा कइसे अगरबत्ती धर के हिड़ा नहीं दई, हैं, इहिचे निंगिसे, हैं? कोन जनी का समझिस का नहीं, उही दिन ले पूजा रूम कथे। आओ, ओ कोतवालिन पूजा रूम कथे। अतान कोतवाल हुआ संग घलुक बजात होवे। बाज जाही तेल का करबो टिरी। त ये सब चीज मन के प्रतिबंध लगाना है। बिल्कुल। अउ देख, हाँ। कोई लोटा डब्बा धर के जही, हाँ। तेला 5000 रुपया डांड़। नगद। नगदी। अउ कोई ओला पकड़ के सियान मन कर बता दिही, हाँ। तेला 500 रुपया पुरस्कार। इनाम। इनाम। ओला कोन दिही? सरपंच दिही। ते देबे। मैं दूं, मैं। ते काबर सरपंच नो हस जी? हाँ। हैं? हाँ जी। अउ सरपंच तिही पाय चुटुर चुटुर मारत हस। वाह। हैं? मड़ई हे सरपंच 10 रुपया दे तो कह नहीं है, अइसे कहि दिस। वाह, ते तो तोला का 5500 धरा देतेंव, चिल्हर नहीं तो दूं रे। चिल्हर नहीं रही तो दूं। अतिक ला तोला पारना हे। अतिक ला पारना हे। कट, कट ले। है नहीं? हाँ, दे। जादा छस रे। है। ए, एक ठन अउ बात हे पटेल अउ सरपंच। अउ काय बात हे? ए दे सब सियान मन सब बइठे हो। हाँ, ओहो। हैं? हम इहाँ के माईलोगन मन ला देखथन। काबर रे? हमर आत्मा कलपथे। ओहो। अरे तो इहाँ के माईलोगन देख के तोर आत्मा काबर कलपथे? कई झन माईलोगन ला विधवा पेंशन देथो। हाँ, मिलत हे। हमर घर कोतवालिन ला काबर नी देव? ते मर जा रे, मर जा। अरे ते मर जा ना। ते मरबे तभे पेंशन मिलही रे। अरे ते मरबे, तोर बाई रांड़ी हो जाही, तब तो तोर बाई विधवा पेंशन मिलही। अउ कतिक मिलही? हैं? अभी पहिली 350 मिलत रहिसे, अब 500 होहे मुश्किल से। 500? हाँ। अउ 500 बर मैं मरहूँ? मर जा। मर जा। मैं नी मरों। अरे जा मर रे बाबू, पछताबे। मैं नी मरों। अरे मर जा रे। अतिक ला पारना हे। अतिक ला पारना हे। हाँ, जानो मानो हमी गरवा नौकर हन। ए, काकर नौकर अस रे? मैं तुँहर नौकर हँव? हाँ, काकर नौकर अस त? मैं कहीं कहत हँव का? हैं, मैं तुँहर नौकर हँव का? हाँ, हमर नौकर अस। अब टी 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 रात हे पटेल का तरह। हाँ। इहीच पाय के मोला तुँहर मन म गुस्सा लगथे का था। ए डहन ले बन पारत पारत गेंव। सरपंचिन भौजी निकल गे। एक कन हमरो घर कर पार दे कोतवाल कथे। उंकरो घर कर पारेंव। हाँ, खड़ेच खड़े। ए डहन ले पारत पारत गेंव। मंडलिन निकल गे। एक कन हमरो घर कर पार दे कोतवाल कथे। उंकरो घर कर पारेंव। खड़ेच खड़े। एक झन डोकरी का कहाथे, एक कन हमरो घर कर पार दे। तब मोर दिमाग खराब होइस। मैं जगह जगह नी पारों। अउ तुमन ला परवाना हे, ते बीच गली में बना देंव गोरसी। अउ कहे, जानो माने मैं कुकरी मुर्गी हूँ। रात दिन परई के मारे सुखड़ी पर गेन। यह दे मन कहाथे बबा कोतवाल। यह दे मन कहाथे बबा कोतवाल। त मर नी जाय कोतवाल। करे कोतवाली मरे भूख, खोर गली किंजरे का पर सुख। अतिक ला पारना हे। हाँ देखो, आज के बाद कोई लोटा डब्बा धर के खेत खार परिया कोती चल दिही, कोई बइठे बइठे पकड़ा गे, तेला 5000 रुपया दंड। जे पकड़ के सरपंच पटेल ल बताही तेला 500 रुपया इनाम दिही। हाँ, मैं अइसनेच पारथों। हाँ, हमर घर तोर मौसी ल देखे हस? कोतवाली लो। ओला त मौसी कबे टूरी, तोर दाई के छोटे बहिनी हे। त तोर माँ के, त मोला मौसा कबे। त एकदम, एकदम बम हमर घर कोतवाली माँ कसम। हाँ, भयानक डरथे। कोई घर में पहुंच गेंव। हाँ, पहुंचते भान नहीं, कोई मोर मेसा ठाड़ हो गे। तहन समझ जथे, ए दे रे, कोतवाल चाय बनाल खात कहिके। हाँ, अउ कोई मोर आँखी नान नान हो गे, उहू ल जान डरथे, ए दे रे, कोतवाल जठना जठाल खात कहिके। हाँ, मैं जहूँ तहन मोला ताते तात खाय ल दिही। हाँ, चलना हे बाबा, कोतवालिन इंतजार करत होही, चलना हे घर डहर। आई हमर गाँव कोतवाल हवस का ओ? ओ दे। अरे देख के बहिनी, पारथों पारथों कहिथे, ना तो ओकर हाँका म ठिकाना, ना तो ओकर भोंका म ठिकाना। हाँ, ओला कुकुर असन खोजत हों या, गौकी कुकुर असन खोजत हों। देख, काले काका रोगहा कुकुर। ले, अउ मैं तुहन मन का सेखी मारत हूँ। कोतवालिन डर्राथे, चाहा बनाथे, हैं? ये हमर कुकुर समझ के एक लउठी मारत हे। अउ तुमन कहत हव कोतवाल एकदम सेखिया बउक हे कहिके। ते यहाँ ले ले कोतवालिन, आज तिही रबे, तिही रबे, चाहम चाह हो जाए। हाँ, हमू असल बाप के दूध पिए हन। हमू हमर दाई के दूध पिए हन। ते आ तब तोर मंजल बतात हों, तिही रबे, तिही रबे। ते आ ले ले। अई हमर घर कोतवाल हवस का ओ? दोनों जवानी की मस्ती में जो, तेरा हसीन है तेरा जो, मैंने सुना। वाह रे मोर कुली पिक्चर के अमिताभ बच्चन। वाह रे मोर कुली पिक्चर के शेरी लेडी। शेरी लेडी, कुरकुरा। ते कहाँ गे रहे, कहाँ गे रहे हो? मैं त पारेल गे रहेंव, नी देखे हस ओ। आई, ये सुनेस नी कहाथस, नी देखेस कहाथे। वाह, मैं त पारेल गे रहेंव। आई, कहाँ का पारे हस ना? ओ, हमर गांव में एक से एक नियम। आई, हमर गांव में एक से एक नियम? हाँ। आई, का नियम हे? अभी नवा सरकार बैठी तब ले। हाँ? हमर गांव में आज से हाँ? पूरा हाँ? बहिर बट्टा बंद। कत्ते आधार के राखत होही हो? कहाँ गोठियाथस? हे, वइसन बात नोहे ना। त कइसन बात हे? कोई लोटा डब्बा धर के तरिया पार डहन चल दिस। हाँ? खेत खार डहन चल दिस। हाँ? कोई पकड़ा गे। हाँ? 5000 रुपया दंड। आई, 5000 रुपया दंड। अउ जे कोई पकड़ के सरपंच पटेल ल बता दिस। हाँ? ओला 500 रुपया इनाम। ए दाई, ओ बनेच के बात हे कोतवाल। या। मैं ह डब्बा धर के तरिया डहन जाहूँ। या। तेला तैं ह पकड़बे। या। अउ 500 रुपया दिना, तेला 250-250 बांटबो। बांटबो। अउ मैं बने कहाथे कहाथों, हैं? ये डब्बा धर के जही त एकर पासू पासू मैं जहूँ। अउ 500 रुपया दिही तेला 250-250 रुपया बांटबो, हैं? अउ 5000 ला तोर ददा दिही। आई हो काया। काया। मोला देखे नइ भाय औरत ला। वाह, वाह। माहू तोर कनिहा तीन फांकी होही। देख नइ देखाथे। ए, काय हो? काय वो? जा गली गली नाचबे। आई, कोन ह गली गली नाचत हे? हमारा कोई इज्जत नहीं है साला अभी। वाह। वाह। ए! आई, का होगे, का होगे हो? ए डाना। आई, का ए? ते अभी कहाँ गे रहे? आई, मैं तो लइका मन के कपड़ा काचे ला तरिया गे रहेंव।